उस मीनाक्षी की इंस्टा आईडी क्यां तै मांगे था? अरे मैं कोनी मांगू था, उस आशीष ने चाहिए थी। रहण दे बस, तू ये झूठे नाम ना लिया कर किसे के। झूठे नाम ना लेना, मेरा कोई काम ही कोनी, मेरा के काम बता उसकी आईडी का? फिर आशीष ने चाहिए थी तो आशीष गूंगा है, आशीष भी मांग सके था। फिर आशीष ने मेरे तै कही थी, बोले दुआ दे यार आईडी वा, मैं चल मैं बूझ लूंगा। फिर अभी नया बिजनेस कर राख्या है के? फिर बिजनेस तो कोनी, फिर भी अगला वा उसने पसंद करे है और वो उसते कहंदे डरे है। पसंद करे तो फिर डरे क्यां तै? डर उसने बस पीटण तै लागे, और क्यां तै लागे था उसने? अच्छा, और थमने डर ना लागता पीटण तै? तो मन्ने तो तेरे तै कह दी। मेरे तै कही कोनी, मन्ने बेरा पाट्या है पीछे तै। मीनाक्षी ने बताई मेरे तै। के बताई? बताई, के बताई? फिर मेरा तो कोई रोल भी कोनी है उसमें। आईडी मांग ली, यो सब तै बड्डा रोल हो गया। बेरा कितनी बेइज्जती हुई मेरी इतनी छोरियां में। तो फिर उस तै कोई मैं गलत थोड़ी कही मन्ने उस तै किमे। गलत कोनी कही, पर आईडी मांग ली ना तो दूसरी छोरी तो न्यू सोचेंगी इसने खुद खातर मांगी होगी, खुद बात करता होगा उस तै। वा कित अर मैं कित, उसकी शिकल देखी तन्ने, 12 बज रहे हैं। ये चार पांच डायलॉग सीख राखे हैं बस, जब भी कदे कोई में शक हो जाए किसे बात ने लेके, जब ये चेप द्यो हो। तो फिर तू शक करे क्यों करे? बेरा है के आर्यन, जब तक ब्याह नहीं हो जांदा ना, इतना यो डर रहेगा मेरे भीतर में, यो शक, ये सारी चीजें रहेंगी। चाहे तू किम्मे कर ले, कितना ही साफ सुथरा बन के रह ले। घूम फिर के फिर तू बात ब्याह पर ले आई। किसी बात करे है तू? सारी उम्र साथ बिताण खातर तो ब्याह करना पड़ेगा, अक न्यू ही राखे जाओगा? हाँ तो करूंगा, टाइम होया करे हर एक चीज का। न्यू कोन्या तन्ने कह दिया रे, कल ही कर ल्यो। आर्यन, बेरा है के, तेरे तो घर परिवार है, माँ, भाई, रिश्तेदार सब हैं, पर मेरे माँ बाप कोन्या। बेरा होगा इस चीज का। तन्ने भी इस बात का बेरा मेरे तै पहले अक बडणा भी है। तो मैं कद कहूँ अक वो कोन्या? तू ये उल्टी बात क्यां तै करया करे? फिर तू अपने घर ने कम तै कम जिक्र तो कर मेरा। तू मेरे पे इतना दबाव क्यों दे रही है यार? मैं तेरे तै कदे कहूँ तू अपने घर ने जिक्र कर, बेखाम का दबाव। यार तू या बात किस तरह कह सके है? मेरा माँ बाप हो तो मैं जिक्र कर भी दूँ। इब चाचा ताऊआं ने न्यू कहूँ के अक मैं किसे छोरे ने पसंद करूँ और उससे ब्याह करो मेरा? तो मैं घर के आगे एकदम बेशरम हो जाऊँ, कह दूँ उनतै जाके? एकदम बेशरम होने की बात कोनी आर्यन। फिर? लेकिन फिर भी अगर तेरी माँ अर तेरे भाई मेरे घर ना आ जा रिश्ता लेके, तो कम तै कम चाचा ताऊआं का न्यू तो हो जा अक भाई इसका रिश्ता हो गया, थम सगाई कर लो एक बार, किसने बेरा लागे है, बडले भाई का ब्याह हो जाए, उसके बाद ब्याह कर लेंगे आपां। तो सारे काम टाइम अनुसार होंगे, मतलब इब्बे क्यूकर कह दूं मैं जाके, बता दे। 3 साल हो गया अपने रिलेशनशिप ने, और कदा होगा टाइम? 10 साल पाछे? भाई, पहले तो देख, तेरे तै सारी बात मन्ने तेरे तै क्लियर कर राखी, मेरे लिए वो बडणा ब्याह जागा, जद किमे आगे न जागा, पांत रह जागा मेरा तो। मैं न्यू नहीं कहती तो, जब मैं कहण तो लाग रही कि एक बार रिश्ता पक्का कर ल्यो बस, ताकि मेरे चाचा ताऊ रुक ज्या, वे कदे दाएं बाएं ना देखें कोई रिश्ता, और फिर ब्याह कर लियो थम बडले का ब्याह होए पाछे। पर वो तो तेरे हाथ में नहीं है, तू नाट जाऊं तन्ने कोनी करती मैं इबे। न्यू ना नाट सकती मैं, इसी कोई मैं लेक्चरर की पढ़ाई ना कर रही, ना मैं इतनी होशियार पढ़ाई में अक उनने किमे उम्मीद हो न्यू। और चाचे ताऊ किसे के ना होया करे, उनका तो बस न्यू होया करे, अक ब्याह की उम्र होई और ब्याह कर द्यां, सबने डर होया करे कुंवारी बेटी का। फिर अपने डिसीजन सब अपने हाथ में हो है, ठीक सै। या बात भी तू कह है के? फिर तेरे डिसीजन क्यों कोन तेरे हाथ में? मेरे तो मेरे घर के हाथ में, मैं करूँ के फिर? चल ठीक है, क्यों दिमाग खराब करे? दिमाग खेजर में है। इब क्यों माथा पकड़ के बैठ गई? उठ ले, सारे काम हो जाएंगे, भड़क ना लिया कर तू बेखाम की। बेरा है के आर्यन, मन्ने कदे कदे न्यू लागे तू मेरे ते प्यार ए ना करता। हाँ, ना करता, पागल वाली बात तो छोड़। ना करता प्यार, उठ ले इब। बेरा ना कित ते ले आओगी नई नई बात दिमाग में, थोड़ा बहुत सोच भी लिया कर। चुप हो जाए, मुंह ना बंद कर ले, बोले जागा। बोलो तो दिक्कत, इस ना बोलो तो दिक्कत। गलती भी तेरी रहे, गलत काम भी तू ही करे, डिसीजन भी तू नहीं ले सकता, और फिर सुनावे मेरे ते। तो मन्ने तेरे तै न्यू कह दी, सारे काम मैं अपना आप कर दूंगा, तू भड़क ना ले किसी प्रकार की। पर तेरा तो अध पध का नहीं, किमे तो छोरी फूक मार दे हैं। ठीक ना है। मैं गोबर खाऊं हूँ, मेरे में तो समझ कोन्या, छोरी फूक मारे हैं। दिखा है मन्ने परसों। जिस दिन कर देंगे ना किते और रिश्ता, उस दिन बेरा पाटेगा, उस दिन चार आंख होंगी तेरे। हाँ। संजय। हाँ माँ। ले बेटा, पानी पी ले। हाँ? पानी बेटा। ये ले, ले। बेटा, मैं प्याऊँ, मैं प्याऊँ, मैं प्याऊँ, मैं तो मेरे ते दे दे, मैं पी लूंगा। बेटा, तू खिंडा ले देगी। कोई ना, छोड़ दे, छोड़ दे, मेरे थे आ गया। पी लूंगा इब तो मैं। पी ले बेटा। मन्ने दे दे, मन्ने दे दे। हाड़े धर दी, हाड़े। बेटा। हाँ माँ। के के सपने देखे थे, देख के बन गया अपना। कोई बात ना माँ, वो तो न्यू कहा करे ना, जुकर जुकर परमात्मा राखे न्यू रहना पड़ा करे। हाँ बेटा, मैं भी सोच रही हूँ। तो माँ, तू चिंता ना करे, कोई बात कोनी। जो मेरे नसीब में लिख रख्या था, वो हो गया। हर होणी ने के को टाल सके है, तो मेरी चिंता ना करया कर इतनी। ठीक है बेटा। माँ। हाँ बेटा। तू रोवे है? ना। हैं? मैं रोऊं क्यों की? क्या तो रोऊंगी मैं? रोवे। बेटा रहा तू। रोवे ना तू, चिंता ना करे। देख, आँखां आक तो गई है, मैं साबता ही तो तेरे आगे बैठा हूँ। हाँ बेटा। मन्ने ही तो ना दिखती तू, तन्ने तो मैं दिखूँ हूँ ना। हाँ, दिखे मेरा बेटा, क्यों कोन दिखे? हाँ, तो चिंता क्यों करे है किसी बात की? और रही बात सपने की, तो सपने तो हर एक माँ बाप देखे है अपनी औलाद ने लेके, अक मेरा बेटा बेटी बड्डा होगा, हमारा नाम रोशन करेगा, हमारी सेवा करेगा, पर होणी ने कौन टाल सके है? माँ, सपने तो मन्ने भी देखे थे, अक मैं भी अपनी माँ खातर के के करूँगा, पर इब तो किमे करण जोगा ही ना बच्या। दुनिया ही खत्म होगी माँ। क्या तो दुनिया खत्म होगी बेटा, किसी बात करे से? मैं रही, मेरे बेटे की पूरी सेवा करूंगी, क्यां की कमी कोन छोड़ूं मेरे बेटे खातर। माँ, मैं की सेवा करवा के राजी था, वो तो न्यू है बस। अर मन्ने कुछ कोनी चाहिए, मन्ने तो बस दो टूक दे दियो तम, उसे में हो जाएगा गुजारा। क्या था बेटा, छोटा भाई रहा, पढ़ण लाग रहा। हाँ माँ, मैं या तो बात कहना चाहूँ हूँ। अक छोटा भाई है, ये मेरी फिक्र ने छोड़ के उस पर ध्यान दो, उसने कामयाब करो, उसका ब्याह थ्या करो, हैं? न्यू समझ ले, वह तेरा एक बेटा से। न्यू क्यूकर समझ ल्यूं, मेरा बेटा तू भी से। अर मेरे बेटे ने टाइम पर रोटी, नुहाणा धुआणा सारा मैं करूंगी मैं। बालकपण में के नुहाया कोन था बेटा तू? थोड़े दिन में आदत पड़ जाएगी माँ, फिर मेरे सब कुछ याद हो जाएगा, मैं अपना काम अपने आप कर लिया करूँगा, हांड फिर के, ठीक है? कोई बात ना बेटा, छोटला सही है, पढ़ रहा है, कॉलेज में जा है, पायां पे खड़ा हो जाएगा, क्या कमी रहेगी अपने? ना, ठीक। तू अपना दवाई ले टाइम पे। ठीक हो जाएगा माँ। मेरे बेटे की दवाई घाल दिया करूंगी, ठीक से? वैसे भी दवाई घाल चाहे ना घाल। ए बेटा, जो होना था हो लिया। न्यू सोचूं के बेरा ठीक के हो जा, तो मेरी आत्मा के मानना है। तो जवाब दे दिया माँ डॉक्टर ने, ये कड़े ठीक होगा। बेरा। जा तू, कर ले काम। ठीक से बेटा, तू लोट जा, हैं? हाँ, मैं लोट जाऊंगा। मैं पराठा ला दूं तेरे। ना, ना, क्यां की जरूरत कोना, खामखा ही ऊपर पड़ जाएगा म्हारे, फिर उठे भी कोना मेरे ते। फिर तू भीतर लेट जा, चल। ना, मैं आड़े ठीक सूं, भीतर कोना। बेटा, आड़े माखी तंग करेंगे। कोई बात कोनी। ये पुराना हल रहा, इसने घुमाए जाऊंगा। रुक्का मार लिए किमे जरूरत हो तो, हैं? हाँ, रुक्का मार। जबे ले दूंगी मैं, हैं? ठीक है। के भगवान ने के कर दिया मेरे बेटे का। भाई, परमात्मा ने आँख खोस के बहुत गलत करया है। अरे, इन आँखां के ताण दुनिया देख लिया करता, पर इब मेरी वजह तै सारा कुणबा परेशान है भाई। तू भी परेशान, अरे ना भाई। भी परेशान। टेंशन ना ले, मैं तेरे गैल। भाई, अरे भाई तो इसे चीज का नाम है, अक दुख हो चाहे सुख हो, कति जब तो कहा करे ना भाई, अक भाई बराबर की भाव है। कोई बात कोनी संजय भाई, मैं हूँ तेरे गेल्या, किसी प्रकार की आँच ना आण दूँ भाई पे। बस तू खुल कर आराम तै जी, ठीक? भाई, मैं तो आराम तै जी लूंगा। अरे, जिस पर परमात्मा ने लिख रखी है, वो तो कट जाएगी। पर मेरे भाई, देख, भतेरे रिश्ते आवें हैं, तू ब्याह कर ले, माँ ने भी सहारा हो जाएगा। भाई, तन्ने सारी बात का बेरा तो सै, माँ के धोरै बस अपनी पार पड़ सके है। भाई, पार तो गेरनी पड़ेगी, न्यू थोड़ी ना काम चल जाएगा। अरे, मेरी तो आँख्यां की रोशनी चली गई, इब मेरा तो ब्याह होगा कोना भाई, इब तन्ने तो करना ही पड़ेगा। हैं? भाई, सारे काम हो जाएंगे, तू भड़क ना ले, ठीक सै? भड़क ना ले भाई, भड़क तो ना, जब ये आँख्यां की रोशनी थी, जब कोनी थी, इसके जाए पाछे तो भाई दिन रात की चिंता खाण ना हो है। न्यू सोच सोच के कालजा पाटे है कि के होगा। ठीक सै माँ, पर मैं बाहर ना जागा हूँ। पूरा? हाँ। के करो बाहर ना? आज की छुट्टी है, हांड फिर आऊंगा बाहर यार दोस्तों गेल्या किमे। बेटा, हांडे फिरे, तन्ने घर में घणाए काम सै, किमे भी काम कर सके सै, ठीक सै? छुट्टी आले दिन माड़ा काम भी उठा दिया कर। माँ, सारा तो काम करवा दिया तेरे गेल, सवेरे घर का बता, तन्ने पाणी की कही, पाणी का बंदोबस्त करवा दिया, तन्ने सब्जी लेण की कही, मन्ने सब्जी ले दी, तन्ने दुकान का और परचून का सामान की कही, मन्ने वो ले दिया। और बता, इसते न्यारे और झाड़ू पोछा तो मारया कोन्या मेरे को। वो तो कंदी भी कोनी। हाँ, तो और काम बता के रह गया घर का? छात समार ले बेटा, छात बहुत गंदी हो रही है, तो कर सके है बेटा। देख, छात समारे माँ अगला एतवार ने। इब तू मन्ने किमे ना बोले, मन्ने हांड फिर आण दे। और सारे दिन तो मैं काम में लाग्या रहूंगा, तो फिर मन्ने भी चाहिए कोई देर तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, तेरा रिश्ता की बात करी सै, मैं तेरा रिश्ता करूंगी बेटा। मेरा रिश्ता? हाँ, तेरा रिश्ता। माँ, एक बे पहले तो इन रिश्ते रिश्ते चक्कर में कड़े पड़े, कौन सिखाया तन्ने? कौन सिखाया करे? ब्याहण जोगा हो रहा है बेटा। माँ, उम्र थोड़ी लिकड़गी मेरी, हो जाएगा ब्याह? बेटा, उम्र की बात कोनी होंदी। इब तो के बेरा किसा भगवान घर तै रिश्ता, कोई लक्ष्मी सी आवे घर में, सारी चीजां ही मौज हो जा, हैं? आवे सै उसने मोड़्या नहीं करे। करूंगी बेटा रिश्ता मैं। मेरे तै तो पूछ ले एक बारी। के पूछूं तेरे तै? तू बता दे। तो आजकल तन्ने बेरा लव मैरिज भी हो जाए। छोरा, अड़े चुप हो जाइए। लव मैरिज आला नाम भी ना ले दिए मेरे आगे। आया लव मैरिज आला। माँ, लव मैरिज में अरेंज मैरिज में फर्क क्या है? आनी तो घर में बहू है। बेटा, घणा ए फर्क सै। एक तो खाली तेरी पसंद की आओगी, एक सारा परिवार देख के अर खानदान की बहू ल्यावांगे। उनका अगर बहू तो ठिकाणे की अर गां न्याणे की। माँ, तारला टाइम पै करया करते, ठीक है, जाके देख आए अर ब्याह कर दिया। आजकल कोन्या चलदा यो काम। बेटा, इस खानदान में है ना, कोई भी ऐसा नहीं है कि जो अपने खानदान में लव मैरिज करी हो। तेरे चाचा के देख ले, तेरे ताऊ के देख ले, तेरे मामा के देख ले, सात पीढ़ी में आज तक किसी ने न्यू नहीं करी है कि लव मैरिज करा। जड़ै माँ बाप ब्याह करे ना बालक ने, उड़ै ब्याह कर लेना चाहिए। सारा का देख सुथरे घर बस रहे। तो माँ, के बेरा अगली किसी सुभा की आवै, किसी आवै, बेरा भी कोनी उसका तो। कम तै कम आदमी ने उसका तो बेरा तो है, किसी सै, बोलण में के है, अरे मत बेरा हो। एक बात बता, तेरा बाबू मन्ने देख के ल्याया था, अक लव मैरिज थी? मैं किसी सूं, न्यू बता तो। माँ, थारी बात अलग सै, अर इब की बात अलग सै। बेटा, कोई फर्क कोनी, सोच की फर्क सै। वह इंसान जब हुआ करते, वो इंसान ही पैदा हो रहे हैं। आजकल के बालकां ने उद ठा राखी है, ना जात देखदे, ना पात देखदे। ले सै लव मैरिज, लव मैरिज, थोड़े दिन कामयाब हो सै बेटा। एक तो माँ बाप देख के ल्यावे, हैं? सारी चीज पूछ के ल्यावांगे, सुथरा बालक ने ल्यावांगे, खानदान का बालक आओगा, घर बसाओगी, काम करेगी, तेरी माँ की सेवा करेगी। तेरे भाई के आसंग देख ले तू। अरे, तू अपनी मर्जी का कोई लिया होगा बालक, और जाके वा तेरे भाई की सेवा करण तै नाटगी, तो बेटा कित बड़ांगे हम? तो माँ, ये तो वाही बात कर दी। टाइम का तो नू भी कोनी बेरा, इब तो हम देख के ल्यागे, वा भी नाट जा, फिर के कर लेगी? कोनी नाटे, खानदान के बालक ल्यावांगे। ठीक सै, जा घूम आ और थोड़ी देर में आ जाइए, अच्छा? ठीक और मैं रिश्ते की बात करूंगी बेटा। जो तन्ने अच्छा लगा वो तू कर ले, मैं हाँ, के बताऊं। ठीक सै, जा घूम आ। ठीक। मैं रोटी बनाऊं, आके खा लिए, अच्छा? ठीक सै। ठीक। वो चटनी जरूर बनाइए माँ। हाँ, बना दूंगी मेरे बेटे खातर। हाँ, बता, क्यों बुला लिया था ना मैं इतनी जल्दी फोन कर करके तन्ने? आर्यन, मेरा रिश्ता पक्का कर दिया घरक्यां ने। हैं? बावली है के? हाँ, मैं तेरे तै शुरू में बता दी थी ये बात, पर तन्ने मजाक लागे थी। मैं कोई मजाक ना कर रही, सच में उनने रिश्ता पक्का कर दिया। तो तू नाट जा ने प्रिया उनतै, तन्ने हाँ क्यूकर कर दी, मेरे तो नू समझ में ना रही। प्यार तू मेरे तै करे है और ब्याह किसी और गेल, तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? सही कह है, नाट सकूँ थी मैं, पर जब तू मन्ने कोई जवाब देता, तू सिर्फ मन्ने लारे देण लाग रहा था, और कुछ नहीं। चल, तन्ने अगर इसा लागे है ना, तो तू मेरे गेल ब्याह कर ले। ब्याह कर ले? हाँ। ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल है क्या, आर्यन? तो मैं मजाक थोड़ी करूँ हूँ, तू ब्याह कर ले चल। ठीक है, पहले अपने घर में बात कर तो। घर में के बात करूँ? घर में के बात करूँ मतलब? तो और ब्याह करके कित जाऊंगी फिर मैं? प्रिया, तन्ने सारी मजबूरी का बेरा है। पहले बड़ले का ब्याह हो जाए, फिर तन्ने उसके बाद घर ने ले आऊँगा। इतने तू किते बाहर किराए पर रह लिए, सारे खर्चे ठा लूँगा मैं, और मैं संभालता रहूँगा। आर्यन, ये कोई खेल कोन्या। काल ने समाज भी है, गांव भी है, चार लोग के कहेंगे, सोची है तन्ने? चार लोग तो रोज बात बनावेंगे, ठीक है? ये लोगों के ऊपर अपना काम थोड़ी खराब करया जा अपन। चल ठीक है तो। अर ये लोग समाज किमे खाण नै थोड़ी दे अपणे तै। कोई ना, तो अगर तेरा यो ही फैसला ना, तो मैं घर नै ना जाती। चल, सीधा कोर्ट में चालां। हाँ, चाल तो, उठ ले तो। माँ, ए माँ। हाँ बेटा। माँ ए। आई री। चा छाणू थी बेटा तेरी खातर। चा? चा ले आई के? हाँ, चा ले आई बेटा। रुक जा। कित है? या उरै नै बैठ गी मैं तेरे। रुक जा, ना नू हाथ ना मार, जल जाएगा, मैं पीऊंगी। ना, मैं पी लूंगा, मेरे तै पकड़ा दे। रुक जा तो। कटोरी में है, कप में है? कप में है बेटा, देख। हाँ। हाँ। छोड़ूं? छोड़ दे। फूक मार के पिए बेटा। अच्छा, पी लूंगा। हाँ। वो जान मार दे रे बेटा रुक्का। ए माँ, मैं तो को मारता ना पूजा नै रुक्का, ये खामखा ही के सोचेगी, हैं? अक जेठ लागे है अर तंग करे जा सारी हाण रुक्के मार मार के। बेटा, तन्नै दिखण नै, भाळण नै तू बाळकां बरगा सै, के जेठ हो था? अर वा के नू कहेगी कि भाई मैं चा कोनी ल्याऊं। दिखदा होंदा तो चा तो देवे रे बेटा वा। आजकल के बाळकां का इसा मथन हो है। किसी बात करे है बेटा? मन्नै तो या बहू जमा सीधी सूधी लागे सै। क्या चीज ना आगा आगा हांडी जा है या। हुसैन बनाई, बता किसी स्वाद है की चा? मीठा कम है, ऊं तो बढ़िया है। अच्छा, कह दूंगी मैं, थोड़ी मीठा ज्यादा गेर दिया करेगी। न्यू है ना, आजकल के बाळकां नै जितना वो करेंगे ना, तो उतना काली मानै है। बेटा, बढ़िया खानदान की बाळक सै या, अर घणी अच्छी सै या, या कोनी काली मानै। तू एक बार बोल के देखिए, बता। पर माँ, जब तू रही घर में बड्डी स्याणी, तन्नै बोल लूंगा, क्यों तू बहू हाथ चोर मरवावै है? बेटा, मैं तो सूं ए, मन्नै रुक्का मार लिया कर। मैं के तेरी, एक बात बता, इब्बे तो गई थी तेरे धोरै तै उठ के ना, अर चाय लेण गई थी, बहू नै इशारा करया था। कोई बात ना माँ, छोड़ इन बातां नै तै। एक बात और करणी मन्नै तेरे तै। हाँ, बोल। के बोल? मन्नै तो चिंता ए खांती जा दिन पर दिन। तन्नै क्या ही चिंता है बेटा? चिंता या है अक ना तो फोन तन्नै मिलण आंता, ना मन्नै मिलण आंता। वो छोरे तै बात हो जांती तो बेरा पट जावै कित सै, कित ना, के करे है, के ना करता। कई दिन हो गए लिकड़ के जा रहा है, हैं? बेटा, कंपनी में काम घणा है, इब वो ए काम करणिया घर में, अर वो ए घरां बैठ जाएगा, तो बेटा क्यूकर आगा लिया जाएगा? सोच के देख तू। आगा तो ना लिया जा। फिर बेटा? पर न्यू है कदी बे, जब फोन फान करके बूझ ले, अक भाई ठीक सै, माँ तू ठीक सै, बेटा खबर है। ठीक सै बेटा, आज आवैगा ना, कहूंगी भाई, तू एक बार भाई तै बात कर। के बेरा तन्नै आज आवैगा कि ना आवैगा, अर के मन्नै बेरा, जब 10 दिन तक कोन्या लिया, तो आज का पक्का बेरा है, बात होई है तेरी, अर बात होई हो तो मन्नै भी बता। बात कोनी होई, पर आए जाया करे, 10वें दिन, 5वें दिन, 15वें दिन तो आए जाया घर नै, हैं? रामा जाणै ब्रह्मा। ना, आ जाएगा, चिंता ना करे तू। के चिंता ना करे? अरे वो मेरा एक पुराना हा, नहीं रखा करता मैं, हाँ। माखी मुखी उड़ा लें, उसमें का बांस आवे थी। मन्नै वो धो दिया। धो दिया के? हाँ, हाँ, धो दिया ठीक, न्यू कहूँ था। हाँ, मन्नै धो दिया वो। धो दे, वो ठीक। बल्कि बाबू लत्यां में ले जाती, मैं बोली, ना, मैं नहाऊंगी, मैं साबण तै अच्छी तरियां धोऊंगी, मशीन में कोनी धुआऊं, छोरा का पुराना सा। मन्नै पकड़ा चाहिए एक बार। हाँ, मैं दे दूंगी तन्नै। ठीक सै। हाँ। और वो जो मोनू फेटै ना, तो उस तै कहिए ना कि एक बार भाई संजय तै फेटिए, काम था। ठीक सै। हाँ। कह दूंगी मैं, एक बार बाहर घेर में जाऊंगी ना, हाँ, फिर कह दूंगी, ठीक सै? ठीक सै, पी ले, ले चा, मन्नै कप दे दे। ले बस, और कोना पी जा मेरे तै। अच्छा, ले, ले बेटा। पूजा, किस तरह बेटा? बेटा, तेरे जेठ ने चाय प्या के आई सूं। ए माँ, हाँ बेटा। तू भी क्यों दुखी होई रह्या करे? इब तो मैं आ गई, चाय पानी तो दे सकूँ हूँ। दे सकै बेटा, वो तो शर्मावै है ना, अक बहू सै, क्यूकर कहूँ, मन्नै कही थी, मैं पूजा ने रुक्का मार लिया कर। शर्मावै क्यां तै है माँ? अर भी इब जेठ जिसा इसा को नाता तो लागे नी, देखते हुए सकते नी मन्नै। मैं तो कही थी या बात बेटा, तू बाळकां बरगा सै, हैं? तन्नै दिखै ना भाळण नै, अर वो कोन नाटै, तू बोल लिया कर। न्यू बोल्या, फिर भी वर्मा, मन्नै शर्म आवै सै। मखा चल, मन्नै ही बोल लिया कर। कोई ना माँ, होया करेगा दाद में सा। हाँ। अर वो भी, मैं तो रोटी भी खुआ दूंगी अपने हाथ। वो तो मैं कहूँ थी, माँ ए, हाँ। तुम मन्नै न्यू बताओ, थारा बेटा ऐसा के काम करे है जो वो दो-दो दिन ते ही बाहर रहे है? हाँ बेटा, काम तो घणा है सै उसने कंपनी में। के करूँ, पहले तो वह बात सै, कम था खर्चा, इब ब्याह का कर्जा भी तारणा सै, सिर चढ़ गया। ये 5-5, 10 दिन तक उड़े ड्यूटी ला, ओवर टाइम करे सै, के करे, यो कर्जा भी तारणा है बेटी। तो माँ, ओवर टाइम में भी नू आदमी दो-दो दिन बाहर थोड़ी रहेगा, और कदे-कदे हो जाया करे, हफ्ते में 3-4 दिन तो वह बाहर ही रुक जावे हैं। कोई ना, आज आ जाएगा ना, मैं करूँगी उससे बात। जब आ गया तो, और जब कोई भी आ गया ना, जब भी बात कर लूँगी मैं, तू चिंता ना करे। माँ, पहला तुमने ऐसा कोई जिक्रा तो करया कोन था, और नया नया ब्याह है, न्यू अच्छा भी कोन लगता। बेटा, सोचूं तो मैं भी सूं, फिर उसकी भी मजबूरी सै। कि एक बात बता, जै संजय सब क्यां जोगा होंदा, तो आपां नै किम्मे कोन करणा पड़े। दिन टाइम पर आवर, टाइम पर जावर छोरा। हैं, इब के करां? इब यो बैठ गया बेचारा खाट में, भगवान नै इसा करया म्हारे गैल, क्यां जोगे कोन छोड़े। अर वो भी माँ, किस्मत की चोट कित्ते ना जाया करती, वा लागणी हो है। बेटी, उस दिन म्हारे कर्म खोटे थे, मेरे बेटे को चोट लाग गई उस दिन। सही कहवे है माँ तू, पर कोई ना, जो होणी थी वा हो ली, इब जो आगे आओगी वा देखांगे। बेटी देखो, परमात्मा इब यो हिसाब सै, हिसाब रही जा, मन्ने नू तो सै मेरा कालजा सीला, अक मेरा बेटा मेरा आगे सै, हैं, काल नै और किमे हो जांदा, तो मैं क्यां के लागती, सोच के देख। माँ, तू टेंशन ना ले, किसे बढ़िया से डॉक्टर के दिखावांगे, के बेरा उनने दिखने लाग जा दोबारा। हाँ, या बात तो ठीक है बेटी, के बेरा कोसी नस दब रही सै। कोई ना, मैं थारी बेटी ने कहूंगी, लेके चलांगे। ठीक सै बेटी। ठीक सै माँ, आपां भी पी ल्यां चा? हाँ, बना ले, अपनी भी बना ले। ठीक सै माँ। ठीक सै। ले, मैं बना लूँ, तू बैठ जा। ठीक सै बेटी। अच्छा, चूल्हा पे बनावे तू भी रोटी है? के करूँ तो, मैं 2-3 दिन बनाई तो थी गैस पे, पर फिर वाए बात, आदत भी चूल्हा की रोटियां की होगी। हाँ, चूल्हा पर का मजा भी कोनी बाकी रोटियां। जब्बे तो बनती है कोन्या। इब से तम तो खाओ ए कोनी रोटी। बस जी सा कोनी करता यो खाना। जी सा कोनी करता मतलब? मतलब गैस की रोटी खाने का। गैस पे कित बनाऊँ हूँ मैं? पहले तो गैस पे बनाया करती तू। 2-3 दिन बनाई थी, क्यों बकवास करो, तो चूल्हा पे बनाऊँ हूँ। अच्छा, एक बात और बताओ। हाँ। कपड़े क्यों ना लाते धोण खातर? तो माँ धो दे है, इसी में मखा क्यों दुखी करी तू? क्यों परेशान करो माँ ने? जब बीच में मैं धोण लाग गई थी, छुटवा दिए थे, तो फिर इब क्यों दुखी करो? के हाथ तै थोड़ी धोणी पड़े माँ ने, मशीन में गेरे, मशीन धो दे है और उन्हें सुखा दे है। फिर भी मैं धोया करती, काम करया करती, मन्ने थोड़ा अच्छा लाग्या करता, बस ज्यां तै टोक दी मैं। तू इतनी चिंता ना लिया कर। अर किमे घर में सामान सुमान खत्म हो रहा तो मन्ने बता दे, मैं ल्या दूँ। ना ना, सामान सुमान तो किमे खत्म कोनी। पीसे दे ली? है इब्बे तो। अर काल ए गई थी मैं तो बाजार में, के करूं, अड़े भी अड़ोसन पड़ोसन पूछण लाग गई कि इब शिकायत क्यों ना आ रही है। पहले तो थम जल्दी जल्दी आ जाया करते। फिर बता दिया कर। हो गया? तो कह दिया कर, काम रहे अगला ना कोई। यार, काम के इतना नू थोड़ी होया करे। तो तन्ने भी बेरा सारी बात का। के? घर में 70 काम रहे हैं यार, बाहर भी काम रहे हैं। फिर इब तो बहू भी आ गई थारे घर में, भाभी भी आ गई थारे, इब के हो गया? दिक्कत अड़े तो अड़े है। के? इब नून ने माँ काम बता दे, नून ने भाई काम बता दे, इब करणिया तो मैं एकला हो गया। हाँ, या भी ठीक कहो, भाई ने दिखता कोनी है ना। फिर भाभी बाजार बुजूर में थारी गेल जावे? मैं ले जाऊँ। अच्छा, चलो कोई बात ना। बाकी मैं तो यही कहूँगी, जब मिले कोई बढ़िया डॉक्टर और होंदा हो उनका इलाज, तो दिखा लो किते और भी। मन्ने के अच्छा कोन लगता वो। कई बार नू भी होया करे, ओपी पराई के चक्करां में इनमें भी आंख्यां उख्यां में दिक्कत हो जाया करे। तू किसे स्याणे भगत के दिखा लो। ना, ये तो सब वाहियात बात है। ये थमने लागे है वाहियात बात। हाँ, हकीकत। किम्मे ना होंदा, डॉक्टर तै अच्छा वैद किम्मे भी कोन्या, ठीक सै। ये स्याणे सिपटे के चक्कर में तो घर और खा जाया करें। रोटी घाल दूँ, खाओ तो? ना, इब तो मैं जाऊँ हूँ, फिर देखूंगा रोटियां की तो। जाऊँ हूँ मतलब, इब रुको भी कोनी? काम सै मन्ने। तो सांझ ने तो आओगे? सांझ की सांझ ने देखूंगा। अरे ये किसे जवाब देओ हो तम? तो इब जाया पाछे तो बेरा लगेगा, कितना टाइम लगेगा। तो के बात, इब घर अच्छा कोन लगदा, मैं अच्छी कोन लगदी? सब किमे अच्छा लगे, पागल है। तो? तो कह तो दी तेरे तै, मैं सांझ ने आराम तै हो सके तो टाइम सिर आ भी जाऊं। ठीक। ठीक सै। आज त्याग है। उठ लूं मैं, ये टूटे कोना मेरे, देख। आओ, चल लो। हाँ। माँ। हाँ। मन्ने ऐसा लगे है, इस छोरे का किमे और चक्कर है। पागल हो गया के? और चक्कर सै? कुआरा थोड़ी सै जो और चक्कर सै, ब्याह था रहा। 10-10 दिन तो यो घर में कोन्या बड़ता है, और जब बड़े है ना, मेरी तो खाट घली रहे है, बराबर का फोन पर बतलाता सुना है कई बार, और ढाल की बात बतलावे है। पागल हो गया के संजय तू? 10 दिन तो फैक्ट्री में रहे सै अगला, बताण लाग रहा कंपनी में काम सै मेरा, हैं? बेरा ना फैक्ट्री में रह, कंपनी में रह, कित रह, पर इस घर की कंपनी बनावैगा यो किसे दिन, बताऊं तेरे तै। बहम है तेरे, ठीक सै, ठीक सै छोरा, माँ। किमे कमी कोनी छोरा में। आंखें खराब है मेरी, कान तो ठीक सै। बेटा, तेरा दिमाग खराब हो गया के? किसी किसी बात करण लग गया तू? अपणे भाई पे गलत शक करे है तू। माँ, देख, जो बात मन्नै महसूस होई, वा मन्नै तेरे तै बता दी। इब तू जाणे, तेरा काम जाणे। कोई न, तेरे मन में या बात आई है ना, तो मैं बात कर लूंगी। तू बूझ लिए उसतै। हाँ। चाहे, मन्नै तो सुण्या फोन पे कई। कोई बात कोनी, मैं पूछ लूंगी, और टेंशन लेण की जरूरत कोनी, ठीक सै ना? मैं समझा दूंगी। ना, ना, इब ब्याह भी हो गया, घरां बालक भी आ रहे हैं अपणे, इन पे ध्यान दो ना। मेरी तो जिंदगी परमात्मा ने खराब करे दी, यो भी अपणी क्यों बिगाड़न लाग रहा है अपणे हाथां। कोई बात ना बेटा, तू सोच ना करे, आराम कर ले तू, ठीक सै? आण दे आज, मैं कर लूंगी उसतै बात। सब दिन आराम मैं करूँ हूँ माँ, और तो के, और चिंता दिन रात खा है मन्नै तो। मन्नै भी दिक्कत है बेटा, वो तो के करां, बस तो कोनी चालदा। चल, मन्नै भीतर ले चल। आजा। तू मन्नै एक बात बता, तू माँ के आगे एक की दो क्यों लगाया करे कि घरां कोनी आंदे, सारा दिन बाहर नै रहवै हैं, रात नै भी कोनी आंदे। आए हो। तू मन्नै काम करण दे, कोनी करण दे, नू बता दे। काम करो हो आप, मैं कौन सा आपका हाथ पकड़ के रोकूं हूँ, काम मत करो। आए हो, बैठो 2 मिनट, चाय पाणी पियो, प्यार तै बोलो, आते सिर पे चढ़न की के जरूरत है? माँ नै आंदे नाश्ता सा दे दिया मेरे तै, 1 मिनट लग गई है, ठीक है? माँ तो मन्नै उस वे में ना कही थी जिसमें आप मन्नै बोल रहे हो। माँ तो मन्नै सिर्फ इतनी कही थी कि ब्याह तै पहले तो इसा कोई जिक्रा ना करया कि वो 10-10 दिन तै ही बाहर रहेगा। इब आप तो भाई, काम धाम किमे करूंगा तो बाहर नै भी रहना पड़ेगा मन्नै। तो न्यू थोड़े होया करै अक आदमी आदमी के फोन भी ना ठावे। तो फोन। एक बात बता, भीतर मैं काम करण लाग रहा हूँ, 10 आदमी भीतर बैठे हैं, तो फोन ठाऊँ, उन आदमियां ने संभालूँ पहले? अरे इसा कौन सा काम हो गया जो आपने लगातार 10-10 दिन ते बाहर रहना पड़ जा रहा, म्हारे तै बता कोनी रहे। थारे तै मैं के बताऊँ, तू एक दिन मेरे गैल चाल के देख ले, ना फिर मेरे नाम की नौकरी तू ही कर ले, मैं तो घरां बैठ जाऊंगा। ना ना, इसी कोई बात कोनी यार, वो भी मैंने इसी उसमें ना कही थी माँ तै। इब माँ ने आप तक किस उसमें बताई है, वा उसकी गलती है। अरे वो भाई, भाई तो कहना वो कसाई है, वो एक की दो लगाणा लाग रहा, उसने भी शर्म कोनी आई। इब उनने भी कुछ देख्या होगा जब बे कही होगी, न्यू बिना बात तो कोई कुछ ना कहवे। अर वो भी ये चीज़ तो आपने भी देखनी चाहिए, दिन ने कितने हुए हैं ब्याह ने, कम से कम थोड़ा बहुत टाइम तो घरां रहना चाहिए ना। ठीक सै, 10-15 दिन की छुट्टी ले लूँ, अड़े बैठ जाऊँ घरां, है ना, फिर तो चल जाएगा काम। ना, मैं न्यू ना कहती छुट्टी ले लो, काम करो, काम भी जरूरी है। हाँ, बस तो फिर। पर काम के साथ साथ घर तो भी। मेरे धोरै जितना टाइम सै, मैं तमने तो उतना ही टाइम दे सकूँ हूँ, इसतै फालतू कोनी दे सकता। कोई बात ना, फिर टाले कर दो, ये ब्याह कराण की क्यों करवाओ थे, जब आपने बेरा था आप टाइम मैं ना दे सकते। घणी नहीं बोल लगी। माँ। हाँ बेटा। लाइट आ रही है? हाँ बेटा, आ रही है लाइट तो। फिर क्यों गर्मी मारण लग रहे हो? पंखा पुंखा चलवा दे। बेटा, वो फर्राटा है ना भीतर धरया सै, लगवा दूंगी। सांझ होगी ना माँ? हाँ बेटा। तो आज एक काम करियो, अरे है के, हाँ, दलिया बनाइयो मेरे खातर आधी किलो। जेठ जी, आधा किलो दलिया कौन खाओगा? अपने आदमी भी आपां चार ही हाँ। बावली हो रही सै, मजाक करे सै, आधा किलो दलिया का के करेगी? जब मन्ने के दिखे है घाट, घाट तोल दियो। ए भोला बेटा। दलिया तोल के ना बने, वो नाप के बनेगा, मैं आप बना। ए, मन्ने तो दिखती कोना, तेरी आवाज बहुत मीठी है लाडो। कौन हो भाई? कौन आया है? एक लड़की आई है बेटा। लड़की? हाँ। अच्छा, कोई बात ना। वो माँ जी, आर्यन कित है? आर्यन आड़े है बेटा, बोल के काम है? वो बुलाइयो एक बार। तू के करेगी आर्यन का? तू काम करया करेगी आर्यन के लिए? काम ना करया करूँ माँ जी। हाँ। देखो, मैं बताना ठीक ना समझू थी, मैं तो न्यू सोचू थी आर्यन बता दे थमने, पर वो भी मन्ने टाइम पे टाइम देण लाग रहा है, बताता ही कोन्या घर ने कि मैं आर्यन की वाइफ हूँ। 2 साल हो गए म्हारी शादी ने। हैं? बेटा, उसका तो ब्याह हो रहा है, या बहू रही म्हारे। के बोलण लाग रही है माँ या? ये आर्यन की वाइफ है? हाँ। बहू है, इसने तो मोड़ बांध के ले आया था। और बेटी बारात गई है पूरी, और रिश्तेदारी पूरी में तो सबका है। अब तेरा ब्याह कद हो गया, क्यूकर हो गया? पर उसने तो इसकी फोटो दिखाई कि या मेरी भाभी है, मेरे भाई का ब्याह है इसकी गैल्यां। थम एक बार उसने बुलाइयो बाहर। आर्यन, ए छोरा। क्यों खड़ा कर रहे हो? भाई, देख। उरा आ तू। ए, मैडम आ रही है ना, पछाणे है के? प्रिया, तू? तू तो न्यू कह था, या तेरी भाभी है, पर तेरी माँ तो न्यू कह, तेरी घरआली है। जवाब क्यों ना देता आर्यन? उरा ना रे रिंगट। के कहण लाग रही है? तो के करता माँ? तने खौफ इतना बांट रखा है मेरे भीतर, और प्यार करूं इस पे। प्यार करूं सूं, तेरे ते मना करी थी ना या बात, अक अपने घर में कोन चाले या बात। माँ, क्यों चिल्लाण लाग रही है उन पे? और वो भी के गलती है इनकी? प्यार करना गलत बात कोनी, गलत तो यार तू है माँ। तने इनके भीतर में इतना खौफ भी नहीं बांटना चाहिए था, अक ये अपने प्यार ने छुपावे, और इन्हें न्यू छुप के शादी करनी पड़ी। सारी तेरी गलती है माँ। हाँ, मेरी तो आपे गलती है। ठीक। ठीक से ना ओड़ कोड़ का पढ़ा लिखा है कि ना? आर्यन, तन्ने मेरे साथ इतना बड़ा धोखा नहीं करना चाहिए था। अगर तन्ने अपने घर क्यां की मर्जी तै ब्याह करना था, तो मेरी क्यों जिंदगी बर्बाद करी तन्ने? प्रिया, यो बस लोक दिखावा ब्याह है, और मन्ने प्यार तो बस तेरे ते है। और नू बता, मन्ने तेरे ते कौन सा फर्ज ना निभाया अपना? ना आर्यन, गलत तू है। जिस तरीके तै आज तू तेरी माँ के सामने बोलण लाग रहा है और आज तू स्टैंड लेण आला बन रहा है ना, अगर यही बात और यही हिम्मत तू पहले दिखा दे, तो दो दो जिंदगी खराब ना हो। तो के करूँ प्रिया, मैं भी मजबूर था। प्रिया, इब तक तो मेरा भी फैसला कुछ और था, पर इब तेरी या बात सुनकर मेरा भी फैसला बदल गया। अगर माँ या इस घर तै जावेगी, तो इसका इस दुनिया में कोई भी कोन्या, कित जावेगी या? और अगर मैं इस घर तै जाऊंगी, तो मेरा घर, परिवार, माँ, बाप, भाई, सब कुछ है। और किते ब्याह देंगे? और वो भी मेरे और आर्यन के बीच में ऐसा कुछ भी ना था। बेटा, गलती होगी मेरे तै। हाँ, पूजा, तू कर दे मन्ने तो माफ बेटी। ना माँ, तू हाथ ना जोड़े। माँ, माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना करे। तू प्रिया ने अपना ले। अर बेबे, मन्ने माफ कर दिए तू, मैं यो कदम कदे नहीं ठाती, पर मेरा माँ बाप, घर परिवार कुछ भी कोनी। जब इस आदमी पर भरोसा करके यो फैसला लिया था मन्ने। पूजा, मन्ने माफ कर दे। माफ तो मैंने तम सारे कर दिए। खुश रहो, अपनी जिंदगी जियो। ठीक है मामी, चलो। ठीक है बेटा।